बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मां हाकिम अली नाले जो हिकु दफ़ो वरी ॿीहर तव्हांजे साम्हूं आहियां। अॼु असां बायोलॉजी जी हिकिड़े नए टॉपिक ते डिस्कस कंदासीं ऐं उहो टॉपिक आहे डिफरेंस बिटवीन हाइपोथेसिस एंड थ्योरी ऐं ॿियो डिफरेंस बिटवीन बायोजेनेसिस एंड अबायोजेनेसिस। मतिलबु हिकिड़ो असां हाइपोथेसिस ऐं थ्योरी जे विच में जेके डिफरेंस आहिनि, फ़र्क़ु आहे, उन जे विच ते उन ते ॻाल्हाईंदासीं ऐं ॿियो बायोजेनेसिस ऐं अबायोजेनेसिस ते। पहिरियों जेको असांजो टॉपिक अचे थो पियो उहो आहे असांजो डिफरेंस बिटवीन हाइपोथेसिस ऐं थ्योरी। हाइपोथेसिस ऐं थ्योरी दरअसल इहे उहे स्टेप्स आहिनि जेके असांजे बायोलॉजिकल मेथड सां कंसर्न आहिनि। बायोलॉजिकल मेथड जो टॉपिक ते असां ऑलरेडी हिकु जगह डिस्कस करे चुका आहियूं, उहो अलॻि सां हिकिड़ो टॉपिक आहे असांजो। हिते जेको असांजो घणो जेको बहस हूंदो या डिस्कस हूंदी, हिन जे डिफरेंसिस ते हूंदी। हाइपोथेसिस द प्रोसेस ऑफ मेकिंग सम पॉसिबल आंसर फॉर द रिलेटेड बायोलॉजिकल प्रॉब्लम इज़ कॉल्ड हाइपोथेसिस। हाइपोथेसिस यानी मफ़रूज़ो हिकिड़ो अहिड़ो अमल आहे जंहिंमें हिकिड़े अहिड़े माना पॉसिबल जवाब जे तहक़ीक़ या ॻोल्हा ते कमु कयो वेंदो आहे या मसइले ते कमु कयो वेंदो आहे जेको असांजे सही माना जवाब जे तमामु घणो वेझो हूंदो आहे। मतिलबु हीउ हिकिड़ो मफ़रूज़ हूंदो आहे, ख़्यालु हूंदो आहे, तसवुरु हूंदो आहे जेको तजुर्बे सां साबित थियणो हूंदो आहे। जॾहिं त थ्योरी जेका आहे द फाइनल एक्सप्लेनेशन विच इज़ गिवन ऑन द बेसिस ऑफ हाइपोथेसिस एंड डिडक्शन इफ दे आर फाउंड करेक्ट इज़ कॉल्ड थ्योरी। थ्योरी वरी उहा असांजी स्टेटमेंट आहे, उहो असांजो तसवुरु आहे जेको साबित थींदो आहे, प्रूफ थींदो आहे। मतिलबु जॾहिं तजुर्बो थिए थो पियो, तजुर्बे खां पोइ जॾहिं साबित थी वञे, उन साबित स्टेटमेंट खे असां थ्योरी चवंदा आहियूं। हाणे हाइपोथेसिस ऐं थ्योरी में फ़र्क़ु हिकिड़ो इहो ई अची वियो। हाइपोथेसिस हिकिड़ो तसवुरु आहे, ख़्यालु आहे, जंहिंजी अञा काई पक न आहे हूंदी त उहा सही आहे या न आहे, उन ते माना तजुर्बो थियणो हूंदो आहे। थ्योरी उहो असांजी स्टेटमेंट ऐं ख़्यालु आहे जेको तजुर्बे खां पोइ साबित थी चुको आहे ऐं उहा सही साबित थी आहे, मतिलबु उहा सही स्टेटमेंट निकिती आहे, इन करे असां हुनखे थ्योरी चवंदा आहियूं। उन खां पोइ ॿियो डिफरेंस इट इज़ द स्टेप ऑफ बायोलॉजिकल मेथड विच गिव्स द वे टू कैरी ऑन द रिसर्च। हे हिकिड़ो अमल आहे या हिकिड़ो मरहलो आहे जेको रिसर्च खे करण जे लाइ माना आमादा कंदो आहे, माना रिसर्च करण जे लाइ वञिणो हूंदो आहे। जॾहिं त जेका थ्योरी आहे इट इज़ द स्टेप ऑफ बायोलॉजिकल मेथड विच गिव्स एक्चुअल रीज़न टू बायोलॉजिकल मेथड। हीउ हिकिड़ो रीज़न ॾेई चुको हूंदो आहे, सबबु ॾेई चुको हूंदो आहे, मतिलबु पंहिंजी हिकिड़ी कंफर्म स्टेटमेंट या जवाबु जेको हूंदो आहे उहो ॾेई चुको हूंदो आहे, इनखे असां थ्योरी चवंदासीं। हाइपोथेसिस इज़ एन अनसर्टेन इंटेलिजेंट स्टेटमेंट। मतिलबु हिकिड़ी जंहिंते पकी ॻाल्हि न हुजे, पकी साबिती न हुजे, हिकिड़ो ज़हनी जेको अंदाज़ो आहे उहो आहे। माना हीअ हिकिड़ी अहिड़ी स्टेटमेंट आहे जेका ज़हनी सचे वारी कैफ़ियत जे वेझो त हुजे पर उहा अञा प्रूफ नथी हुजे। ऐं थ्योरी इज़ द सर्टेन इंटेलिजेंट स्टेटमेंट। हीअ हिकिड़ी साबित थियल, तय थियल माना ॻाल्हि आहे, माना तय थियल प्रूफ थियल हिकिड़ो माना कॉन्सेप्ट आहे, उनखे असां थ्योरी चवंदासीं। हाइपोथेसिस इज़ फॉर्म फ्रॉम द ऑब्जर्वेशन एंड कलेक्टेड फैक्ट। हाइपोथेसिस जॾहिं ठहंदी आहे त उहा जेका असांजी ऑब्जर्वेशन्स हूंदी आहे ऐं जेके फैक्ट हूंदा आहिनि, जेके साबितियूं मिलंदियूं आहिनि, कुझु शाहिदियूं या गवाहियूं मिलंदियूं आहिनि, उन्हनि जे बुनियाद ते ठहंदी आहे। हाणे ऑब्जर्वेशन आहे उहा आहे जेका कंहिं बि मसइले खे सिलेक्ट करे उनखे त कहिड़े ते असांखे कमु करिणो आहे, कहिड़े ते असांखे वर्क करिणो आहे, इन्हनि शयुनि जे बुनियाद ते जेको तसवुरु ठहंदो आहे उनखे हाइपोथेसिस चवंदा आहियूं। थ्योरी इज़ फाउंड बाय द एक्सपेरिमेंटेशन फिज़िकल एविडेंस टू एक्सप्लेन द लॉज ऑफ नेचर। थ्योरी वरी उहा असांजी स्टेटमेंट आहे जेका तजुर्बे सां साबित थी चुकी हूंदी आहे ऐं जंहिंजी फिज़िकल शाहिदी या फिज़िकल कंफर्म जेका स्टेटमेंट आहे उहा मौजूदु हूंदी आहे, माना क़ाइदे ऐं कानून सां उहा शइ साबित थी चुकी हूंदी आहे। यानी सिंपली जेकॾहिं असां लफ़्ज़नि खे खणूं त हाइपोथेसिस उहो तसवुरु आहे जेको हिकिड़ो ख़्यालु आहे जंहिंजी अञा साबिती न थी चुकी हूंदी आहे। थ्योरी उहो तसवुरु आहे जेको तजुर्बनि सां प्रूफ थी चुको हूंदो आहे, माना हीउ साबित थी चुको हूंदो आहे। हाइपोथेसिस ऐं थ्योरी खां पोइ असांजो जेको ॿियो डिफरेंस आहे उहो आहे बायोजेनेसिस ऐं बायोजेनेसिस। एंड बायोजेनेसिस a theory which describes the origin of life on the earth from pre-existing living organism is called biogenesis. बायोजेनेसिस हिकिड़ो अहिड़ो तसवुरु आहे जंहिंमें इहा शइ साबित थी थिए पई त जानदार जेके आहिनि उहे अॻु में ई मौजूदु जेके जानदार आहिनि उन्हनि मां ठहंदा आहिनि, उन्हनि मां तयारु थींदा आहिनि। जॾहिं त अबायोजेनेसिस जेका आहे उहा हिकिड़ी अहिड़ी थ्योरी आहे which describes the origin of life on the earth from non-living thing is called abiogenesis. अबायोजेनेसिस वरी हिकिड़ो अहिड़ो तजुर्बो आहे, अहिड़ो तसवुरु आहे, अहिड़ो कॉन्सेप्ट आहे जंहिंमें इहा शइ साबित थी कई वञे त जानदार जेके आहिनि बेजान शयुनि मां बि ठही सघनि था, गैर जानदार शयुनि मां तयारु थी सघनि था। बायोजेनेसिस जी जेका ॿी स्टेटमेंट आहे उहा इहा आहे त इट वॉज मतिलबु बायोजेनेसिस वॉज बेस्ड ऑन द प्रैक्टिकल एक्सपेरिमेंट एंड मटीरियल एविडेंस। माना बायोजेनेसिस जो जेको तसवुरु आहे उहो साबित थियल तजुर्बे ते ऐं उन्हनि जी पकी मिलियल शाहिदियुनि ते, पकी मिलियल ॻाल्हियुनि ते मुश्तमिल हूंदो आहे।
जॾहिं त अबायोजेनेसिस जेको आहे इहो हिकिड़ो अहिड़ो तस्वुरु आहे जेको ऑब्ज़र्वेशन्स ते ऐं नेशनल थॉट्स ते माना हिकिड़े तस्वुर ते या बिलीव्स ते या यकीननि ते या इन चवंदा असां फेथ ते जेको आहे मुश्तमिल हूंदो आहे, जंहिंजी काई साबिती भले न बि हुजे, प्रूफ वर्जन नथी बि हुजे। ॿियो डिफरेंस हिन जे विच में आहे, हीअ साबित थियल शयुनि ते मुश्तमिल आहे ऐं हीअ तस्वुर ऐं थीम ते मुश्तमिल आहे। हुन खां टियों हिननि जो आहे डिफरेंस, इट वॉज सपोर्टेड बाय द एक्सपेरिमेंट परफॉर्म बाय रेडी एंड पेस्टियर। मतिलबु बायोजेनेसिस जो जेको तस्वुरु आहे उहे साबित थिया हुया रेडी ऐं पेस्टियर ॿ साइंटिस्ट हुया जिन जे तजुर्बनि सां, जिन जो असां ऑलरेडी बायोजेनेसिस ऐं अबायोजेनेसिस टॉपिक में ज़िक्र करे चुका आहियूं। ऐं जॾहिं त जेको अबायोजेनेसिस तस्वुरु आहे, इट वॉज सपोर्टेड बाय द फंगस ब्रेड एंड प्रोडक्शन ऑफ द फ्रॉग्स इन द मड। मतिलबु इन फंगस जी थी वई या ब्रेड जे मथां जेके नंढा नंढा सेवर अची था वञनि उन्हनि जी ॻाल्हि थी वई, या जेके फ्रॉग जी जेका मड थींदी आहे, तव्हां आम तरह ॾिठो हूंदो पाणीअ जेके पुराणे एरिया में वेंदा हुआ त हिकिड़ी साई सेवर नज़र ईंदी आहे जंहिंखे असां फ्रॉग जो मड सॾींदा आहियूं उन नाले सां। त मतिलबु हे इन्हनि शयुनि ते मुश्तमिल आहे, माना इन्हनि तस्वुरनि ते मुश्तमिल आहे। हुन खां इट वॉज बेस्ड ऑन द प्रैक्टिकल बेसिस, इट डिस्क्राइब द प्रोसेस ऑफ रिप्रोडक्शन एज एन एसेंशियल एबिलिटी ऑफ लिविंग ऑर्गेनिज्म। मतिलबु हीअ जेको बायोजेनेसिस जो तस्वुरु आहे उहो असांजे रिप्रोडक्शन प्रोसेस खे माना हथी ॾिए थो पियो, उन ते साबित थिए थो पियो त जानदार जेके आहिनि अॻ में ई मौजूदु पंहिंजे जानदारनि जे ज़रिए डेवलप थियनि था पिया। जॾहिं त अबायोजेनेसिस जेको आहे इहो हाइपोथेटिकल बेसिस ते आहे, माना हाइपोथेसिस तस्वुर ते आहे, जेको असां ऑलरेडी चई आहे त जेको ख़्यालु आहे तस्वुरु आहे जेको हिन ते साबित न आहे थियो, माना अहिड़ी स्टेटमेंट जी बुनियाद ते हूंदो आहे। इट गिव्स नो साइंटिफिक रीज़निंग अबाउट द प्रोडक्शन ऑफ लाइफ। हीअ ज़िंदगीअ जे ठहण जो कोई बि साइंटिफिक रीज़निंग नथो ॾिए पियो। हाणे साइंटिफिक रीज़निंग इन खे थो लफ़्ज़ हिते कंथन करे त हिकिड़ो जीअं एज़ ए मुस्लिम कुझु इस्लाम जो इहो तस्वुरु आहे त पहिरियों जेको इंसानु हुयो मिटीअ मां डेवलप थियो, मिटीअ मां तयारु कयो वियो हुयो, इहो तस्वुरु इहो फीथ जेको आहे माना अबायोजेनेसिस खे सपोर्ट थो करे पियो। जॾहिं त साइंटिफिक रीज़निंग में जेका असांजी हिन टाइम प्रूफ नथी थिए, जेका हिन टाइम ते शइ नथी थिए पई या हिन टाइम ते उहा किथे तजुर्बो नथो करे सघे गैर जानदार में कंहिं जानदार ठाहिण जो, त उनखे साइंस जेका आहे रिजेक्ट थी करे, साइंस उन थीम खे थी खणी पई जेका हिन टाइम ते साबित थिए थी पई, ऐं उहा आहे बायोजेनेसिस जो तस्वुरु। हाणे हीउ हुयो बायोजेनेसिस ऐं अबायोजेनेसिस जे विच में डिफरेंस। अॼु असां जेके टॉपिक पढ़ियासीं हिकु हाइपोथेसिस ऐं थ्योरी जे विच में। हाइपोथेसिस हिकिड़ी अहिड़ी स्टेटमेंट आहे, अहिड़ो हिकिड़ो नज़रियो आहे जेको असांजो ख़्याल ते या तस्वुर ते मुबनी आहे, जॾहिं त थ्योरी जेका आहे असांजी अहिड़ी स्टेटमेंट आहे जेका तजुर्बे जे ज़रिए प्रूफ थी चुकी हूंदी आहे, साबित थी चुकी हूंदी आहे। बायोजेनेसिस असांजो उहो तस्वुरु आहे जंहिंमें इहो चयो थो वञे त जानदार जेके आहिनि सिर्फ़ु जानदारनि मां ई ठही सघनि था पिया जेके अॻ में मौजूदु आहिनि, जॾहिं त अबायोजेनेसिस हिकिड़ो अहिड़ो तस्वुरु आहे त जानदार शयूं बेजान शयुनि मां ठही सघनि थियूं। Please subscribe our channel and hit the bell icon.